जम्मो संगवारी भाई मन ला राम राम जोहार। संगवारी हो, आज मैं हा देख सकत हो कोन गांव में हूँ, ओला बाद में आप मन ला बताहूँ। आप मन के लिए नवा वीडियो लेके आए हूँ, तो आप मन ये वीडियो में कंटिन्यू बने रहू, काबर कि आज हमन देखबो हार्वेस्टर से धान के कटाई कैसे होथे और ए साल 2022 म किसान मन के का कहना है, प्रति एकड़ कतका धान होवत हे साल, पिछले साल के तुलना में ये साल फायदा है कि नुकसान है, का कुछ तैयारी करे रहिसे जेकर ले फायदा है कि नुकसान है, वो सारा चीज़ हमन आज जानबो। तो हमर वीडियो में आप मन कंटिन्यू बने रहो। आप मन ला एक चीज़ कहना चाहूँ, अगर आप मन यूट्यूब में देखत हो तो हमर चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, शेयर करे बर झन भुलाहू, अउ अगर फेसबुक में देखत हो तो पेज ला लाइक भी करना है, फॉलो भी करना है। तो चलो देर न करते हुए मिलथन और देखथन हार्वेस्टर से धान के कटाई कैसे होथे और किसान भाई मन का कहत हे। चलो। भैया, आप दोनों झन ला राम राम जोहार। जोहार। भैया, सबले पहले आप मन अपन परिचय देते हो, का का नाम है बताते हो आप मन? दिलीप निषाद। आप? गोरीलाल साहू। अच्छा, अभी आप मन के धान के फसल के कटाई होवत हे और मशीन से आप मन कटवात हो। तो ये साल कैसनहा रहिस फसल हा आन साल के तुलना में, ओकर बारे में थोड़ा बताते हो। आन साल के तुलना में धान हा अच्छा है। हाँ, पिछले साल से अच्छा है धान। हाँ। हाँ। तो ये रोपा लगे रहिस हे कि का है? ये रोपा है। रोपा वाले हरे। तो बनिहार मन से का कारण है कि नहीं कटवाए के कुछ? कारण वही है, लेट हो जाथे बनिहार मन से, कारण वही है। समय लगथे। समय लगथे। बनिहार के अभाव रहिथे, हाँ, हाँ, कमी। बनिहार नहीं मिल पाए, हाँ। कारण मशीन पहले से जैसे कटैया नहीं मिले। हाँ। जैसे बाड़ी जाथे, बाड़ी। सब धनहा नहीं जाए के बाड़ी जाथे, बड़े बड़े। तो अभी 1 एकड़ में कतका अभी इस साल धान हो पाथे, अभी कटाए होही तो 1 एकड़ के कट गई, कते कन निकले हे एकर बारे में? 25। जो रोपा वाले हे वो कतका कन निकले? लगभग 25 कुंटल। 25 कुंटल 1 एकड़ में रोपा वाला। और जैसे अगर नॉर्मल अगर बोता वाले हे, तेन वाले हे कुछ वो हाँ, 22 कुंटल के आसपास आथे। 22, 23, 22, 23। ये साल जो निकले ये साल, हाँ। अच्छा, ये जो धान के आप मन फसल लगाए, जब रोपा लगाए हो, वो समय का का तैयारी करे रहे हो, जेकर से आज सही फल मिलत हवय, ओकर बारे में का बताना चाहू आप? का का तैयारी करथो जब रोपा लगाथो ओकर बर? थरहा देथन। थरहा के बाद ओला फेर लई मता के, हाँ, एक बार जोत के लई मतवा के, ओकर बाद फिर लगवाथन। अच्छा, बीज के कैसन ध्यान देथव? कौन सा बीज ला लगाना चाहिए, जेन हा अब वो में नुकसान मत हो? वो तीन चार प्रकार के उपचारित बीज आथे। तेमे के अलग-अलग नाम है, कोनो कनक, कोनो संपादक, कोई अउ। तो बीज ला कहाँ से लेथव आप? हम लोग दुकान से। दुकान से? और कृषि केंद्र, सरकारी जोन हवय? नहीं, सोसाइटी से लेते, लेकिन कभी सोसाइटी से सोसाइटी से नहीं लेके वहाँ के दुकान से ले जाथे। अच्छा। सोसाइटी के थोड़ा कमजोर आ जाथे या मिक्स रहिथे, दुकान के छटनी रहिथे, वो वहाँ 50 रुपये, 100 रुपये महंगा पड़थे। हाँ। हाँ। सोसाइटी से वो ह महंगा थोड़ा पड़थे। महंगा रहिथे, हाँ, पर अच्छा रहिथे। अच्छा रहिथे। ओकर कारण, अच्छा कारण दुकान से ले पड़थे। अच्छा। हाँ, सोसाइटी अउ दवाई पानी के कैसे न है? दवाई पानी कतेक ध्यान देथव, ओकर बारे में बताओ। दवाई तो 15 दिन में। पर 15-15 दिन में दवाई डालथे? जब बीमारी आथे, वो समय डाले। जी। जो रासायनिक खाद है, ओमन ला मत डालो, ऐसे करके बोलथे, तो ओखर बर आप मन का सोचे हो? आप मन ला पता है दुष्प्रभाव पड़त है? वो भी उपयोग करत हन। हाँ। दूसरा खेत में। हाँ। हाँ, वो करके ना दूसरा खेत में उपयोग करत हन, वो काम करत है, तो वो धीरे से काम करत है। रासायनिक वाले हा जल्दीबाजी में काम कर लेथे, ओखर कारण ना देख के वो दूसरा खेत में दूसरा डाल देथन। मतलब दोनों प्रकार के खाद हाँ, इस्तेमाल खाद डाल करथन। हाँ, दोनों। तो 2 साल में वो संघर जाथे, वो ठीक है। जेन शासन जैविक वाले, हाँ। ठीक है, आयुर्वेदिक वाले है। हाँ, हाँ। हाँ, दोनों अच्छा है। अच्छा, फसल आप मन लगाए तो बीमा भी करा रहे हो? बीमा हाँ, बीमा वाले, बीमा भी है, हाँ, हर कतका के बीमा होथे 1 एकड़ प्रति? अब वो ह आय ऊपर ले रहिथे बीमा। अब इहाँ करथे ते एकड़ हिसाब से रहिथे, 900 एकड़ करथे, 700 एकड़ करथे। देख देख के दोनों फसल में करथे अलग-अलग बीमा। ये अभी मशीन जो चलत हवय हार्वेस्टर, ओकर संग में बनिहार भी रखे, तो बनिहार मन के का उपयोग रहिथे, कैसे आप मन बनिहार मन हा तीरे तीर खराब मत होय धान हा, ऐसे करके बच जथे, तीर ला पकड़े नहीं। ओकर कारण ना तीरे तीर ला कटवा देथन, त धान हा साफ लुवाथे, अच्छा होथे। अच्छा। एकर कारण बनिहार सही कटाई। तो ये थ्रेसर से कटवाए से कतका फायदा है? नुकसान भी कुछ होथे कि फायदा ही फायदा है? नहीं। नहीं, नुकसान भी है, फायदा भी नहीं है, वहाँ नुकसान भी नहीं है। हाँ। यानी जल्दी होथे काम, काम हा जल्दी होथे। ठीक है। हाँ, मतलब खर्चा एके आथे, ओमा लेट से होथे। एला कटवातेन, कटवा के बांधबो, त मिंजवाबो, तो टाइम लगही, हमला 8 दिन टाइम लगही, तेन हा 1 घंटा में होवत हे। त ये कतका लेथे? एकड़ हिसाब से लेथे? एकड़ हिसाब से लेथे, 2200 रुपया एकड़ लेवत हे। हाँ, 2000 है, 2200 है, 2100 है। ट्रांसपोर्टिंग करत हे ना, 800, 700 लेथे। एकड़ में एक वो मारथे त 3 एकड़, यानी 3000 हमला खर्चा आ जाथे। अच्छा। लुआ कटनी भर, हाँ, 1 एकड़ में, हाँ। प्रति एकड़ में। ठीक है, बनिहार मन के अलग लगथे, जो अपन हाँ, हाँ, हाँ। ठीक। अभी सोसाइटी के का है, सोसाइटी में कतका मतलब बोनस वोनस वगैरह वगैरह मिलत है, और कब तक आप मन बेचे के देखत हो एला? एला टाइम के हिसाब से धान कट के ना, ओकर बाद ना टोकन कटवाबो, टोकन कटवाए के बाद ना जेन दिन नंबर आ जाए, तेन तारीख के, वो तारीख के लेगबो। त एला फिर से आप ला सुखोए लगही? हाँ। हाँ, अभी एक हफ्ता से सुखोए लगथे। सुखोए लगथे। गीला रहिथे, सुखोए लगथे, ओकर बाद ही लेगथन। अच्छा। हाँ, लगभग हफ्ता हो जाथे। ठीक है। हाँ। ठीक है भैया, बहुत बहुत धन्यवाद, आप मन सुघर सुघर जानकारी दे ओकर बर। धन्यवाद, जोहार। धन्यवाद, जोहार।